अरे, कड़ते सी क्या यार, तो गंदी। गंदी के है इसमें? और? बढ़िया रहा होका, और किमे तो ना करता। और अपने बाप दादे ने कदे होका ना पिया, तू पीण लाग रहा है, किमे तो शर्मा ले। तो घर में किसे का तो होका होना चाहिए। तू बन जा दादा। बने रहा हूँ मैं तो। भाई, ये छोड़ दे, मन दे। अपना काम तै काम राख्या कर। तो काम तै काम राखूं, समझाण लाग रहा हूं तने। मन्ने ना समझाया कर, जो तेरा काम हो वो कर लिया कर, मेरा माथा ना लाग्या कर तू। और किसका माथा लागूं? और किसे का लाग मेरे। छोटा भाई से, समझाण लाग रहा हूँ, बुरी बात ना कहंदा किमे। तो छोटा भाई हूँ तो सर पर चढ़ेगा के मेरे? तेरे सर पर 24 से चौथरा चढ़ रखा है, उस पर चढ़ूंगा मैं? तू सारा दिन मैं, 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 मैं लाग्या रहे, कदे तो निचला टिक जाया करे। तने न्यू बेरा है, खेती करते हाण पसीना आवा से, तने तो बस कह दी। तो मैं खेती करूंगा? ओ भाई, तू खेती ना करे, फिर पढ़ाई तो ढंग से कर ले। इन नशे पते में बड़ गया तू। आज होका पियो, तड़का दारू पियोगा, फिर सुल्फा पियोगा। ये पीण तो ना लाग्या हूं ना मैं, होका पीऊं हूं ना बे। तो वो एक दिन थोड़े दूर ना है, तावला लग जाएगा सिकणे। जब की जब देखांगे, बीच में ना पड़्या कर तू मेरे। एक तो मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ, पर मेरे में पड़ण लाग रहा है। अरे ओ पितर, ये दो हाथ जोड़ रही है मन्ने, मन्ने ना समझाया कर तू। अब कितना समझाण लाग रहे हो? इतना समझाणा और ऊँट रेल में बैठाणा एक सी बात है, यो कौन समझा है? तो ले जा भाभी अपना बटेऊ ने भीतर ने, क्यों मेरे जबान संभाल के बात कर ले। ले चौकी ना लेके बैठ जा, बताओ, और कोई काम कोन्या के? तो घर ने तो बैठ के पीऊं, किते बाहर तो ना पींदा। अरे, के बात हो रही है? फेर तन्ने तो दिखता कोन्या, के बात हो रही है? होका पीण लाग रहा है घर में, ले, कोई मन दे। है? काम कर ले जाके। ऋतिक, मैं तेरा मार दूंगा। कदे ना मारे। और क्या हो, किमें चलो? मैं के? मारो नहीं, सही बता रहे हो। हट, हट, हट जा। मानता है ना? के कर ले रहे हो? फालतू बोले है। अरे, यो फालतू बोले है, तेरा बड्डा भाई से। तो बाबू मारे भी तो इसने है। तो फिर जुल्म कर दिया के? उल्टी कह दी के? ए थम इन्ने छुटान तक गई, ए धोरे खड़ी लीक के लगाओ सो। अरे, हम और डोड लड़न लगे थे और ये दिन आ गए, ए थारी लड़ाई खत्म होगी कोनी? माँ, इससे समझा ले, मेरे पे हाथ ना ठा देगा, आज तो ठा दिया ना। अरे बड्डा भाई है तेरा। फिर बड्डा भाई है तो हाथ ठाऊगा, चूड़ी ना पहर राखी मैंने। क्या ये बात कर? होका पीवा था बैठे बैठे, या समझाऊं था इसने मैं। होका पियोगा? तो घर ने तो पीऊं, किते क्यों पियोगा होका? स्याणा रहण दे, यो हाथ ठांदे देर को लागे कहाँ थारे? तो बाबू गैस बन रही थी जब कही है इसने, ए! भर दे। तड़के फीम लेके दे दिया इसने एक डला। टाइम आने पर सारी चीज हो जाएंगी, फालतू जबान ना लड़ाया करो मेरे गैल। तो तेरे को जबान लड़ावां, काला कर दिया वे छोरा। टाइम आने पे तू मारी वाणी में होगा जी तो घिसड़ घिसड़ चलेगा। हाँ, मन्ने चाला कर दिया, सारा दिन मेरे सर पर चढ़े रहो। कॉलेज में चले तो। तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत। कॉलेज में चले जा, जा। क्यों फूकण लाग रहा है? स्याणा, इसने बात आवे, पढ़दे पढ़दे ब्याह कर दिया ना इसका। एक तो माऊ, भाभी ने चुप कर लिया कर। ना, वा तो बिना बात बोलेगी, वा तो कूदेगी ना जरूर। कौन सी चुप रह जा, तेरी चोंच बंद होगी के? देख लिया। मैं तेरे से कोनी बोली ना। तो मैं भी तेरे से ना बोली। समझा लिया बाबू इसने। समझा लिया। तू चला जा। अरे बेटा, रहने दे। इन्ने नहीं, इन्ने राख ले दोनों ने, लोग लुगाइयां ने। इन्ने बैठा ले सर पे। बेटा, तू बड़ा है, कोई बात नहीं। अच्छी बात कहूँ बाबू, तू समझदार स्याणा है। तो कितनी बार कह रखी, मत कहा करो, मत कहा करो, मुंह टेढ़े हैं दोनों, किमे कह के खड़े हो जा। बाबू रे, क्या भी बोलने लाग जा तो सामने के थापा है। ए बेटा, कहो क्या तो कोनी। ठीक से। मारे थी माँ, मैं तो इबे आई हूँ, मन्ने के बेरा फहम रहेंगे इतनी देर में। ना बोल, रहने दे। क्या तो कोनी बेटा, इसका छोटा भाई कोनी के, फर्ज तो बड़ा इसका। कहना है तो कहा करे बाबू, जो बालक मानने ना उससे कहा करे, यो मानना है के, बात को नहीं मानता। कोई बात नहीं, मान जा, समझ में आ जाए। देख, यो छोटना सा ना, लंबा बध गया ताड़ सा अर इसका दिमाग पड़या गोड्या में। या साइकिल ल्याके दे दी इसकी खातर, इस पर लड़ेगा या लड़ेगा या डोडा बना दी ना, या आड़े खड़ी है, 10 साल हो गए इसने आड़े खड़ी ने, टायर गल गए इसके, पर किसी दूसरे ने पैडल ना मारने दिया। ठीक से, खेत में जाऊं मैं, तू। आ जाओ, तो मैं बेटा दूंगी एक। दूध गरम कर दिए। न्यू के न्यू लड़्या करे, मैं न्यू कटण मरण तैयार हो जाए से। जो टेई डाल, छुटाए भी कोन जांदे, मेरे तो हाथ रह लिए। आज की बात से के? रोज का काम हो रहा है इनका तो। समझ में कोन। एक दिन बिठा के न्यू पूछ ले, न्यू चाहो के सो? किमे कोन चाहंदे, ये न्यू कहे, यो छोटना तो घणा उसर सिंडा हो रहा है, यो न्यू कहे, मैं इन्हें मार करूंगा, बता क्यों मार करेगा? हाँ, वो बडना कितना ठाडा रहा है, काख में वो चलेगा तो सांस कोनी आने देगा। वो समझे है, यो समझदा तो कोनी। यो तो न्यू कह मेरा दुश्मन सै, 50 बार समझा लिया, तेरा भाई सै, यो दुश्मन कोनी। बेरा नी किसने कान भर राखे हैं। कान भरण नै दुनिया तैयार रह स्याणा, बाहर लिकड़े ना। आजकल यही पढ़ाई पढ़ावे है लोग। ठीक है, दुनिया भी को सुथरे टूक खांदा हो ना, देख के राजी कोनी। असल में तुम्हारा एक था ना, जब दुनिया में न्यू थी, अक एक रिंगट सै, अर किते हो बैठा के ना दारू दप्पा प्याण सिखा देंगे। अर यो बड़ना है ना, यो इसकी गेल दाबे रखे, इसने उल्टा काम करा जब इसका दर्दे सै, और के है? इस बात नै यो तो कोनी समझदा। अब बड्डा भाई है तेरा। हाँ, यो नी सोचा, मेरी तो खुल होनी थी। अर ये लोग सिखावे हैं, अकड़ ता गया, यो तेरा हक लेगा, फलाण लेगा। न्यू कोनी बेरा, जिसने इसने न्यू कह दिया ना, अक मैं तेरा किमे कोनी लगदा, लोग जीण कोनी देंगे। स्याणा, आजकल सगे भाई आपस में लड़न लग जाए बंटवारा खातर, वे एक दूसरे ने कोनी सुहावे। अर फिर यो तो चुप है, इसे बात का कोनी बेरा बस। जै न्यू बेरा पाटग्या ना कि मेरा भाई कोनी सागी, तो यो नाश हो जाएगा। मैं तो चुप रह जाऊंगी। जब बाहर तै बेरा पटेगा इसने, फिर हम इसकी खातर जहर हो जावांगे। यो न्यू भी कहोगा, अक थामने मेरे गेल धोखा करया माँ बाप हो के नै। बाहर तै बेरा पटेगा ना, तो न्यू भी कह सकां, बाहरले झूठ बोलैं, तमने दोनों भाइयां ने भिड़ावे हैं, तमने राजी खुशी देखी खुश कोनी। अर जै तेरे मुंह तै अर मेरे मुंह तै या बात लिकड़ गई ना, तो 100 मण बीघा ही कटेगी। स्याणा, एक छिट्टा लासी का भरी कढ़ावणी ने पाड़ दे। पाड़ रख्या रे। और ऐसा ढंग लागे है, अक इस छोरे ने थोड़ी बहुत किते भाळ लाग रही है। मैं तो घणी ए चुप रहूं सूं। अर 20 बै न्यू कहूं सूं, रह जाओ रे, रह जाओ रे। लतड़े उसके पुराने वो बड़ना पहरेगा। छोटना का तो एक गाड़ी तो धोण लाग जाओ ना, तो एक दिन सारा लागे सै। छोटना, छोटना के गाबे धोवे सै। बड़ना तो फिर न्यू कहेगा, ए माँ रहण दे, मेरे तड़कै धो दिए, मैं आप धो ल्यूंगा। बड़ना की तो के बुझे स्याणी, मैं तो न्यू कहूँ सरवण सही हो। मेरे तै न्यू बोल्या, बाबू, मैं कहा, हाँ। एक जर्सी लिया ना, जाडा आ रहा है। स्याणा, सरवण सै, पर मैं ऊपर आले तै न्यू प्रार्थना करूं कि दशरथ आला तीर तै बच्या रहे तो ही ठीक सै। देखो स्याणी, भगवान तै या प्रार्थना करां। जिस दिन उसका तीर चाल गया ना, तो हम कित्ते के ना रवांगे। हाँ, ये सारी करी कराई खूब आ जा ना, एक मिनट में माटी मिल जाएगी। चलो, वो आपां आड़े बैठे बतलावां, जे सुन ली तो भी मर जावांगे। बात तो ठीक है। ले न्यारा, न्यारा। आपस में बताना जोगे भी कोनी रहे। हो लिए तैयार? हो लिया। ठीक सै, चले जाओ। को टाइम इस कलेश तै पैंडा छूटेगा। बच गया, जो माँ बाबू आगे थोड़े ना बना तो दूंगा उसने सही। मैं थारे तै जब कहूँ हूँ, कॉलेज में जाओ हो ना, अर ऊँ भी तमने ओपन तै भर रखे हैं, ये फार्म क्यूकर कहो थे, नौकरी पकड़ ल्यो, बाहर की बाहर रुपया जोड़ कर ना, और अपना घर भी बाहर बना लेंगे। अरे। फिर इनके बीच में रहने की जरूरत ना पड़ेगी। कर तो राखी है मन्ने बात, नौकरी मिलेगी तो आपां बाहर ही रहण लाग जाया करांगे, गुड़गांव या भिवानी। इत्ते भी मिल जाओ एक बार नौकरी, इन तै पैंडा छुटेगा। अरे यो बड़ला के हवा मारे, इसकी हवा तो काढ दूंगा मैं 2 मिनट में। यो हवा में कोनी आ रहा, या तेरी भाभी, या 13ताली सै, या कोन डटे, या नीचे नीचे आंगली लगाए जा है, या उकसावे इसने। तो तू इसने सुधार ना सकती के? मेरा तो किसी दिन फंसी ना है, मेरी भाभी ने गेर के ना गोडियां तले आच्छी कूटूंगी। आज फंस रही थी, आज बमड़ा देवा। आह, मार तेरा बाबू उड़े ही थे, बगड़ा दे भाई। माँ बाबू की भी देखी जाओ, जिस दिन माँ बाबू घर ना, उस दिन बमड़ा दिए। किसे दिन मौका लागण दे, वो काम तो मैं आप कर दूंगी। और तू देख ले एक आधी नौकरी। देखण लाग रहा हूँ, तो मन्ने तेरे पे पूरा विश्वास है, तू कर तो देगी काम। और के। चल ठीक सै, जाऊँ हूँ मैं, लेट हो जाऊंगा ना फिर। फिर रोटी तो खा जाते। बाद में खा लूंगा। ठीक सै, बाहर खा लियो, ऊँ भी बर्गर पसंद सै तने। काट तो दी थोड़ा के, चलना घर ने। हाँ, चाल घर ने, ओड़े जाके वो एक कलेश होना है भागवान। तो घर के काम भी तो करने हैं, कलेश तो जिंदगी भर में ही रहना है। कर लेगी। देख, वो नोजल चल रहा है, वो टेकणी इसमें जाके ने। 5 बजे लाइट जागी, फिर मैं न्यू करूँ, थारे गेले चाल पड़ूंगी, मैं क्या करूँगी, घर का काम वो अपना आप कर लेगी, और मैं घर ना रहूंगी ना, इतना छाती पर नुई मूंग दळेगी, वा कोनी करे काम। काम कराई तो कर लेगी ना, भाड़ में जाण दे काम ने भी, रूसण ने भी। ये उनका तो न्यू हो जा, खेत का भी ये दोनों लोग लुगाई करे आवां काम, और घर का आके भी ये कर ले। ठीक है, देखिए, यूं ही बोला, जमा ए ना लिकड़ के देख। लिकड़ के के कती सब तड़ के गेहूं अपने, उनके देखिए कितने बढ़िया गेहूं खड़े। असल में तो पानी टेम तो लागे कोनी, वैसा बस की मैं लड़ाई करवा लो, उसको छोटला पर जुबान छुड़वा लो, पर नू कोना खेत में आके कौन चले। अरे उन सच्ची बताऊं, को टूक मुंह में देनी हो ने, तो बढ़िया रहे उन खातर तो, क्यों काम तो करना नहीं, हाथ पल्ला ला के राजी कोनी अगले। तो तेरे तै कितनी बार समझा राखी है, अक मत मुंह लाग्या कर उनका, मत मुंह लाग्या कर, पर ना, वो बड़प्पन है ना, वो भी तो दिखाणा होवै है। अरे तो समझा दी हूँ, बड़ा अपना फर्ज निभा दी, मन्नै बेरा था अक सर ना आवै सै। हमनै न्यू बेरा कोई किसे का ना है, ना कोई किसे की बात मानता, ठीक है? और करांगे ना भलाई की तो उन्नै बुरा ही लागा है कि हाँ, हमारे खातर और बातां तो छोड़, तू न्यू कुकर चालण लाग रही सै? पैर में दर्द हो रहा है, और कुकर चालण लाग। हद हो गई लुगाई तेरे गेले भी, तेरे भी पैर किमे न किमे होया ही रहे सै। तो थोड़ा सा दर्द रह रहा है। तार भी मारने सैं और ल्या के ना, नहीं। फिर वो गेंडा उड़ा कोठड़ा पर पड़ा है, उठाए ल्या, फिर मैं पकड़वा दूंगी एकले, फिर दुखी होगे तड़के। रहण दे, पैर में दर्द पहले ही बतावै सै, करवाओगी काम, मैं आपे कर लूंगा एकला, आदत पड़ रही है मन्नै तो काम करने की। मन्नै बेरा है, आदत पड़ रही है, आगे भी एकला नै काम करना पड़ेगा, पर ईब तो आ रही हूँ गैल लाग के, दोनों जने कर लेंगे काम है। ओ भागवान, रहण दे, तू एक काम कर, वो पालक और वो मेथी, वा काट ले, थोड़ी सब्जी बना लेंगे सामने। अर यो तार सै ने एक ए गेंडा है, ये लपेट दूं, मिनट 20 लागेंगे मन्नै तो। चल तो फिर लपेट दे नमक। ए माँ, चली जाऊंगी री घर नै, तन्नै बेरा तो सै, जाते के साथ घर में माठा ठणकेगा और तो किम्मे कोनी। कोनी, म्हारी सपोर्ट में कड़ै बोले थी। और तो दोनों बड्डी बहू नै अर बड्डे छोरे नै सिर पे बैठाए राखै है, उन्हें की हाँ में हाँ राखै है। छोटे की मेर आड़ै ना है इस घर में, अक छोटे बेटा लाडला होवै, अक छोटी बेटी लाडली होवै। आड़ै तो एक ए दिखै सै। हाय। हाँ। एक क्यों दिखै है? सारा गाम नै तू ए बैठी दिखै सै। किते और बाड़े बटोड़े में और लुगाई सै? घरां तो तन्नै रोला मचा राख्या सै। आड़ै भी सारी बात पीर में पुचावै है के? और बतला ले। के दिक्कत होगी माँ, इब आराम तै 2 मिनट आड़ै बैठ के बात भी ना कर सकती के? घर में तो तम ना करण दियो बात। ये सुन्ने बटोड़े पड़े ओड़ तई, अर थोबड़ा उलाळे तू बैठी आड़ै, लोग के कहंगे? कोई न्यू ना कहवै अपणे पीर बतलावै है, तन्नै घरां कोई रोकै के बात करण नै तेरी माँ तै? क्यों रोकते क्यों कोनी? 24 घंटे फोन पर लागी रहवै है, 24 घंटे फोन पर लागी रहवै है। तो काम के करे है? देख्या, इस बात के मारे तो मैं आड़ै आके बैठी थी। आड़ै के, पर मन्नै के बेरा, आड़ै भी पैंडा ना छोड़े। अरे तो आड़ै के कसोले सां, आड़ै भी फोन कै लाग रही सै। काम आई थी आड़ै। के काम आई थी? और वो बगा दिया तसला। तसला भी कोनी आड़ै, अर बारी भी कोनी आड़ै, बैठी आड़ै बतलावै सै। न्यू कह के आई थी, अक सूट सीमणा गेर राख्या सै, ओड़ै जाके आऊं, आगे देखूं, मैं तो बटोड़ा में आई थी, अक गोसे उथले आऊं, मन्नै के बेरा, महारानी उरै बैठी बतलावै सै। गलती तो मेरी होगी। हाँ? बता दी रे, गलती तो मेरी होगी, जो तेरे तै आड़ै यो रास्ता बता दिया मन्नै। अब मैं नूने जाऊंगी। मन्नै तो रास्ता का बेरा ही कोनी, मैं तो काल आई सूं। तू ए सै मेरी सासू और दादा सै, पड़दादा सै। तन्नै जो समझणी हो ना, वो समझ ले, पर हमनै इतना बेरा लाग रहा है, तू हमनै चैन तै जीण ना देवै। मन्नै भी बेरा लाग लिया, अक तम इन छोरियां का घर बसण कोन द्यो। लिख के लगाण नै तैयार रहो सो, न्यू तो नहीं अक अपणे नै समझा बुझा के नै अर अपणा लड़ाई नै बुझा द्यां, दूणी आग लगाओ सो। घर तो माँ तू और बाबू ना बसण द्यो, एक नै तो रखो हो काख में, अक यो सै म्हारा छोरा, यो कमाऊ सै, यो करके ल्यावै है, सारी जिम्मेदारी इस पर पड़ रही है। अर एक कै मारो हो लात, अक जांदा रे भाई, ब्याह कर दिया, पढ़दे पढ़दे नू कर दिया, दोनों तो शान कर दिया। हाँ तो फिर न्यारा ही लेके बैठ जा ना। मेरा बस चले तो मैं तो न्यारा भी लेके बैठ जाऊं। हाँ तो कह दूंगी तेरे बाबू नै आज, न्यारी हो जा, अर कमा खा के ना अपणा बेरा पड़ जाएगा। क्यों? पढ़ना के सै अर थम के सो। फिर इसमें बाबू तै ही बात पहुंचाने की कौन सी बात आ गई? और? क्यों? न्यारे तो वो ही करेगा। छोरे तो तेरे हैं। मैं के दहेज में ले आई थी? फिर मैं मेरे बाबू नै दहेज में लेकर आ रही, जो उसतै पूछेगी? हाँ, तो तेरे बाबू नै पूछूंगी और किसनै पूछूं? अपने धणी नै पूछ। हाँ, तो वो के तलाकी लागे सै तेरा? हाँ, तो अपने बटेऊ नै पूछ ले, सुसरा लागता होगा। अरे शर्म कर ले। शर्म कर रखी है, हाँ। तम कर लियो शर्म। मन्नै तो बेरा कोनी अक मेरला बटेऊ तेरा बाबू ना लागदा, मन्नै इब बेरा पट गया। आगे न्यू कह दिया करूंगी, अक वो थारा बाबू कोनी, मेरा बटेऊ सै, या ए कुहाणा चाहती होगी। कह ले जो कहना है, मेरी गेला क्यों तेरे के शर्म सै उघाड़ी के? तेरे है फेर। चलो, सूख तो गए। 2 दिन हो गए धोए, आज सूखे हैं। राम नै बढ़िया घाम काढ़ दिया। थोड़े से लत्ते और हैं, जी सा कर रहा है, मशीन लगाए दी। के चाहो बेबे तू? के कर दिया इब मन्नै? तू सींग पना के आ गई। सींग पना के के? ये लत्ते अपने अपने धो बैठी, हम बिराणे हैं। तो बेबे तन्नै मेरे तै काम भी बता दिया, अब तू झाड़ू पोछा कर ले, मैं लत्ते धोऊं हूँ। अर म्हारा गाबा न्यारा भी गेर दिया। तो धो दिए रे, मशीन में पड़े थे, मैं तो सारे धो ए दिए। इब थारे कमरा में तै काढ के ल्याऊं के? ले, मशीन के पीछे पड़े जो। इतनी तो झूठ मत बोल्या कर, आंधी कोना मैं, इतनी तो समझ है मन्नै। आजा, दिखा के ल्याऊं, आजा। एक तो ना फालतू मत ना बोल्या कर, तमीज में रह के बात करया करे। तो तमीज में रह के बात करूं हूँ। बड्डी तै नू कोना बेरा के, बड्डा तै क्यूकर बात करया करे? जो मुंह में आवै बकती चली जा तू। तू बता क्यूकर करी जाया करे? तू बता के ना बता, हम तो बता बता के थक लिए। बताना ही छोड़ दिया हमने। फिर लिकड़ जाओ ना। क्यों लिकड़ जा? तुम लिकड़ जाओ ना। क्या लिकड़ जा, म्हारा घर है। लिकड़ जा, म्हारा भी घर सै। दिक्कत तमने, दिक्कत हमने कोना। तम तो तमें देख के राजी कोना हमने। ओहो, देख के तो तू राजी कोनी हमने। तू नू सोच रही है कि आड़े तै कद सिक लिकड़े। या भी सोच थारी है, इतनी गंदी सोच म्हारी कोना। गंदी सोच। काम करती हाण जोर आ, बस बहाने टोहती हाण की, आड़ै सी बहाना मिल जा, लड़ाई कर लूं, आड़ै सी बहाना मिल जा, लड़ाई कर लूं। तो मौके कोई तो काम भी कर लिया करे। खुद देवे मौके। तू जै वा पैंट बुशर्ट पीछे ना गेरे मशीन के, तो मैं ना आऊं। जानबूझ के गेर के आई होगी तू। हाँ, मैं जानबूझ के गेर आई। तो मन्नै ठेका ना ठा राख्या, आई बार का अक सारे लत्ते मैं धोऊं। तो मन्नै भी ठेका ना ले राख्या फेर, अक सारा काम मैं करूं। तो मत करया कर फेर, मैं तो आगे तो अपना काम बांट ले, मेरे बांट ले फेर, शांत रहिए। मेरे तै भी मत ना कहिए। आधा काम अपना हाथ कर लिया करो। काम में, ऊपर तो या चौड़ी भी होवे है। बराबर का काम है, बराबर नहीं है तू मेरी, ठीक है? भाभी क्यों सर पे चढ़ रही है बिना बात है? इसने कोना देखता के तू, या बोलण लाग रही, इसकी जबान नू गाढ़ी हो रही। इसा के बोल दिया इसने? तमन्नै के बोल दिया इसा? कई देर का सुणन लाग रहे हो, नीचे तै आवाज। हाँ, तन्नै तो लुगाई भी माफ कर रखी ना, लुगाई इतनी कोना बोलती, तू इतना बोलण लाग रहा है। तो बोलती कोनी, मन्नै तो तेरी आवाज आण लाग रही नीचे। हाँ, मैं सींग मारूं ना, मैं सींग मारूं, थारे दोनों आगे, थम तो कति शरीफ आदमी हो। मारने लाग रही सींग। क्यों खग रहा है? एक तो ना, हम दोनों लड़न लाग रहे हैं ना, दुरानी जिठानी सौ बर लड़ेंगे, तू बीच में क्यों बोल्या करे? मेरी बहू है वा। फिर मैं किसी की बहू कोना के? फिर होगी, उसकी होगी। ये भी इसका दुरानी जिठानी भी याद आ गई। बोलण की तमीज ना रह रही, के लग हाथ कर दिया तो मार ए दिया। या कसर रह रही है, बड्डा भरा ठाणे और शुरू कर दे, वो तो बदतमीजी तै इतना बोलना आए गया बढ़िया तरियां। अरे शर्म कर लो थोड़ी, इतनी तमीज रखो जो थारे पै हाथ ना ठाया। अपने लखणा ठवा रही है हाथ भी, अपने लखणा आई भी, यो पेंडा भी म्हारे सर फोड़ दिए। बहुत बढ़िया करण लाग रहे हो बेबे, बहुत बढ़िया करण लाग रहे हो। बड्डा की इज्जत थारा बस की कोना करनी, ठीक है? हाँ। अरे हमने तो आस छोड़े रखी है, माँ बाबू की इज्जत ना करते तो हम कौन हाँ? हम करो ना, वो है बतेरा। हम तो बतेरा करां, थारा गुणशान कोना। हाँ, ठीक है, जिस दिन हमने करना काम छोड़ दिया ना, उस दिन भूखे मर जाओगे दोनों। तो मन्ने भी जिस दिन काम छोड़ दिया ना, उस दिन थम भी रांडे तो छोड़ दे रे, तू छोड़ के दिखा। कोई बात ना, तो फिर आज ये बात कर ले, आज ये न्यारे होंगे। हो जा ना, हाँ। न्यारे बरगा काम है, इससे बढ़िया न्यारे हो तो तू स्वाद तो आ जा। तू चाहे न्यू है कि कब चीज न्यारे डोबरे। हाँ, मैं चाहूँ हूँ, हाँ, तो चाहे है, फिर जा खुद कह दे ना। मैं क्यों कह दूँ? तेरे। चा तो तेरा ही चढ़ रहा है। चा तो तेरा भी चढ़ रहा है, काम न्यारे हो। अगर हो ले। ये ना मारे। आई बात तो रेत का गला नीचे बगा दूंगी, नहीं चली जा। लगाई हाथ है। जा, वो बोलण लाग रहा रांड का गुलाम। जा। कोनी जाती। तू ए यार आजा, कोनी जाती। फिर बुला ले, मैं के डरूं उससे? बस तो पहले, बस तो पहले लड़ना आवा बस। ले जा इसने बंदा ने, नहीं मैं धर दूंगी इसको तो ले। तो याद आ देगी। किसे के? तू क्यों इसका पीछे? सबसे पहले ना थारे दोनों रंडी रंडवा के फोड़ूंगी। खून पी रखा है। तमीज खो के रखी ना तो दी। थारे तो बढ़िया दुश्मन भी बढ़िया। ऋतिक, के ज्ञान? भाई बढ़िया, और सुना दो। अरे किस तरह बैठा है? ऑफिस में बैठ के अंदर यार? अरे ना भाई, खुला है, थोड़ा शांत दिमाग चाहिए था मतलब। इसी के बात होगी? तू तो यार मस्त मौला रहणी आदमी है। अरे घर में रोज राड बाजे यार। भाई, ब्याह पाछे तो खैर यो है। बाकी किस बात पर राड माचे, बता तो सके है? मेरे लार बडला भाई की। अच्छा, अच्छा। ओ, कोई बात पर सुना दे यार कि मैं सांग है। या राड तो ना, ये उजागर हुई है। या तो कई दिन पहले बडली थी थारे घर में। के कहण लाग रहा है? सही कहूँ मैं तो। तेरे समझ में आ रही है तू के बोलण लाग रहा है? मैं सही बोलण लाग रहा हूँ भाई। जो अमीन है ना, वो तेरा सागी भाई कोनी। करण, मेरी बात सुण। इन बातां पर माच जाया करे लड़ाई। अर हम भाई हाँ आपस में थे कै बार लड़ा मरा कटा। मेरा इस बात का विश्वास ना है भाई। भाई, या लड़ाई तो कई दिन पहले माच ली थी काका के लिए मेरी। मैं नाटू था, अर यो अनाथ सै, इसने लेके आया था काका बाहर ते, पड़्या मिला था इसने। अरे पाल पोस के ओड कर दिया यो। भाई, क्यों झूठ मजाक करण लाग? ना बोलता मेरा भाई, मन्ने के मिल जाएगा? तेरे किल्ले बटवा लूंगा? अरे किल्ले तो तेरे वो बटवा होगा। सच बता दे इब भी। कागज पर लिख के दूं, अपने माँ बाप धोरै जाके और दिल तै उनतै नू बूझ के देखिए, थारा यो असली बेटा है कि अनाथ सै यो। भाई, बाकी मन्ने विश्वास नहीं हो रहा तेरी इस बात। मन्ने विश्वास हो रहा है, क्योंकि उसका ढोंग मैं भी देखूं हूँ, मैं भी गांव में रहूं हूँ। इतना वो सह पुरुष बन के इस तरीके तै रहवै है घर में कि माँ बाप नै अपणे फेवर में कर रह्या है। अरे बावळा, तू 15 किल्ला का मालिक सै, लेकिन आधे बटवाए बैठा है तेरे वो। भाई, बात 15 किल्ला की कोनी, बात है परिवार की। अरे यो परिवार बसेगा के उजड़ेगा, इन बातां का तो मन्नै नहीं बेरा, पर जो तू कहण लाग रह्या ना, उन बातां नै मैं समझ गया। अरे तू तो समझ गया, पर काका ना समझ्या। अरे घर की घर में काका तेरा दुश्मन बण्या बैठ्या है। करण भाई, जिन माँ बाप कै औलाद ना होंदी, वे ल्याया करैं अनाथ आश्रम में तै बाळक नै। पर मेरे माँ बाप मेरे होते हुए भी उसनै ले आए। ओ, ले आए। अरे काका पवन दयालु इतना है, उन्हें तरस आ जा वो किसे पे, कोई झूठ बोलता उसके ऊपर भी तरस आ जा, ऐसा माणस सै वो तो। पर एक बात मानूं हूँ मैं, दयालु सै, ठीक सै, पर अपणी औलाद का हक किसे तै ना दिया जाया करे। पाल दिया, पोस दिया, अरे ये अपणे ठिकाणे लगावै ना, सुसरे नै 50 गज का, 100 गज का प्लाट दुआ के अलग बसा दे, या कद बात होगी? अरे अपणे छोरे का हक उस तै दे दे। म्हारे या बात समझ में ना आई भाई। करण भाई, कहण तो तू ठीक लाग रह्या है। इब ये 15 किल्ले हाथ तै मैं भी ना जाण दूं मेरे। जो मेरा हक है, वो हक मैं लूंगा। अर उसकी के औकात है, घर तै बाहर तो काढूंगा उसनै मैं। अरे हम तो यही कहूँ, हाँ, टेम तो समझ जाएगा, ठीक रहेगा ना। तो भाई, मन्नै तो इसा लागे है, कोई दिन में ठोकर तेरे मरवा देगा वो। या प्यार की चाबी हो नहीं, इसी हो है। अर इसी वो दोनों धणी बीर, मन्नै सुणन में आया है, दोनों लगाण लाग रहे हैं, काका कै अर काकी कै। अर देखिए मेरा भाई, हैं, कदे घर का रहो ना घाट का। बाकी अपणा ऑफिस तो तेरे खुला मिलेगा 24 घंटे, क्यों है आ, क्यों है हुक्का पाणी पी, बाकी अपणा घर संभाल छोटा। हम तो यही कहूँ तेरे तै। ठीक है करण। छोटा है तू, पर संभाल ले अपणे घर नै। ठीक है भाई साहब। ठीक है भाई। देखो भाई, इनकी स्टोरी का के अंत होगा। हाँ, अब इनके का डरूं? बाबू, मैंने को था, वो फिरने पे ना प्लाट मिला है एक, 10 गज का। अरे मिले तो फिर वो आबे बाबे मांगे, रुपया में तो कोनी सूट आंदा वो। आबे बाबे कोनी मांगदा, उसको फंस रही सै। के बेरा, मैं मिल्या था उन्हें, छह एक महीने हुए जब तन्नै बोल्या ना भाई, 10,000 रुपये गज दूंगा मैं तो, मखा म्हारा में कोनी बावड़ा। ये तो सच्ची बताऊं, हाँ। वो 4 लाख रुपये में लेने तैयार। जान के झूठ बोलना है। अल्लाह। 4 लाख में? हाँ। अच्छा रे। फिर उन्हें मेरे तै बात क्यां तै कोनी करी? थम ना मिले होगे। फिर तो भाई मौका बढ़िया है। मौका ही बढ़िया है। ले लें तो ठीक रहोगे, एक यो हो जाएगा, एक वो प्लाट हो जाएगा। मैं तो न्यू सोच रहा था, मखा अपना के आगे एक बैठक सी बना लिया, फिर बैठक फिर बनांदे रहेंगे, वो प्लाट ले लिया, हाथ तै लिकड़ जाना। तो ओड़े प्लाट में बनावांगे, ठीक है। बढ़िया है बेटा, 2 खाट की जगह और रल जाएगी, न्यू डांगर का ढोर का अपना बना लें उसमें। हाँ, ये तो सही। और वो मनु को था, हाँ। के नाम वो सतबीर के का था? सतबीर रपिये मांगा था 50,000। ये सारी हाण मांगदा ही रहे, के बात है कि मैं दो आने बचावा सक कोई नहीं है। सारी उम्र टोटा ही को लग रही है इसका। टोटा वाली बात है बाबू, उसका खर्चा इतना है। खर्चा इतना क्यों, फीम खास है? फीम कोनी, बीमारी कितने रहे बालक उसके। बीमार तो भाई अपने हाथे रहे हैं। खाण का तो आगड़ा कोनी, खा जाए वो बेभांदा, और फिर हंड कर सकदे। न्यू बता, सारी दुनिया में बीमारी इनने बड़ी है कि नहीं? ये कह सका कि मैं कोनी। बूझ ले, डॉक्टर के जाके हूँ भाई। डॉक्टर के तो जाएंगे भाई, डॉक्टर तो इनने घर का बना रख्या है, बल्कि वो, मैं तो न्यू कहूँ, डॉक्टर के सारे पीसे इनने का तो जा है। डॉक्टर के कोठी खड़ी हो रही। और के? मेरे जरा शर्म कोनी आंदी ना। एक दिन तो मेरे तै न्यू बोल्या, "आ जा काका।" मैं, "के कर रहा है?" बोल्या, "ये चाउमीन खाऊंगा।" मैं, "चाउमीन तो पेट भरा है, बाजरे रोटी खाया करो।" क्यों ना खाए, पेट भरा है। हाँ, तो फिर चाहे किमे खा ले, पेट कोनी भरा। जाऊं मैं, पानी का ओसरा, खेत में जाऊं। खेत में? और पानी का ओसरा बाबू। ओसरा तो सै भाई, मैं ध्यान थारा। मैं चाल पड़ूं तेरे गेल। ना, ना, मैं पे चला जाऊंगा, थम रहने दो। भाई, खेत में पानी लगवाने मैं भी चालूंगा। तू भी चल लगा, मतलब आज ये उल्टा सूरज को उग रहा है। सूरज तो सीधा उग रहा है, बस आज मन कर गया, चाल पड़ू बड्डा। फिर कॉलेज में रह। वो बाबू मेरे हाथ में, कदे आना कदे जाना। भाई, हो जावा कॉलेज में। पढ़ाई पूरी कर ले, पानी तो फिर अरे ओ भाई, हाँ। न्यू को अरे बोला मास्टर रोज रोज भी आओ, झोटा कद कद मेरे यार, यो आज का है काम की कर लेंदे ही ना। और के भाई, कॉलेज तो मेरा होता रहेगा, ओपन तो फार्म भर रखे हूँ अभी मैंने। ले भाई, तेरा नती ना माने तो चल, अपने के दिक्कत सै। हाँ, चाल पड़ूंगा भाई। हाँ। किस टाइम चलना है? आधा घंटा में चलां, चाय पानी पी के ना। ठीक है। हाँ। न्यू करिए को मोटा लत्ता पैर जिए। क्यों, इनमें क्या होगा? अरे पानी लावा, ठंड कोन लागेगी के? वो ट्रैक सूट पड़ा है उसमें, कोठड़ा में। वो दे दूंगा, पैर लेगा। पैर ले आयो, माटी मुट्टी में धस्या पाओगा। किम्मे दिक्कत कोनी बाबू, के बात? के बेरा? बाहर ते धंस रहा, भीतर थोड़ी धंस रहा। अरे के बेरा सेंट मार के कॉलेज में जा छोरा, मां के जाए, न्यू कह मन्ने तो बांस आवै उसमें तै। अरे बाबू, ना इसी की बात। किमे कोनी। ठीक सै। अब बेटा फिर चलो ले, फालतू बातां जिक्र क्यों करना, न्यू कर भी तो, वो तेरी भाभी ने चा चू बना रखी होगी किमे, रोटी टुका खा ले, और फिर भाई तुम दोनों चल जाओ, ठीक है? चल, ठीक है भाई। हाँ, चल, बड़ा है भाई। बना है, याद है। ठीक, ठीक, बोल लूंगा। इसके क्या मालूम है, खेत में जाके। यह तो मेरा तो बाह लाग गया, के सोच में रहे हो? ठीक सै, अगला जी करे चल्या जाएगा, अपना के दिक्कत है? आओ का, अगर अब एक तो दो भले। हाँ। है ना? ठीक सै, जरा 1 घंटा लगेगा, आधा घंटा लगेगा। और के? काम करूँ, दालें बना ल्यूँ, तावली बन जाएगी। सब्जी तो काटूंगी इतना लेट और हो जाऊंगी। क्या बना है? बनाऊं के थी, दाल बनाने की करूँ हूँ। अच्छा। खेत में चल पड़े? ना, परला गाम में जाके आऊँ। फिर बता, रोटी भी ना बनी है, फिर मैं गैल गैल रोटी लेके आऊंगी। तू रहने दिए, मैं आपे आ जाऊंगा रोटी खाण। अरे नहीं, उन्ने भेज दूंगा ऋतिक ने। चौकी कुकर देखण लाग रही सै। आज ताई वो खेत में जाके कोन चाल्या है, वो तो हमने लागा रोटी दिया होगा। मेरे बस की ना, मैं कोना लड़ूं, खामखा गला पड़ जाएगा ना, मैं कहूँ उसने। हेलो, वो गेले जा सै मेरे खेत में, बोले आज मैं गेले चलूंगा तेरा पानी लाण। सूरज तो इन्ना लिकड़्या कर, आज यो इन्ना क्यूकर लिकड़ रहा है? मन्ने कोन बेरा, या बात मेरे भी समझ पड़ रही, भाई मैं खेत में चलूंगा पानी लाण। मैं चल पड़ी है भाई, मेरे की दिक्कत। मन्ने पक्का बेरा, खेत में जाके उड़े खुंड बजाओगे, दुनिया ने तमाशे दिखाओगे, रहन दो, वो जाने तो थम टाल कर दे जान की। आज बावली लुगाई सै, उसने बेरा सै पानी लाण का। तो फिर वो आज खेत में क्यों जावा है? के मन में चल रहा है उसका? किमे मन में कोन चल रहा, वो सतबुद्धि हो जाएगा, फिर जाकर रखूंगा। आगी होगी सीध में, ठीक सै। बेरा कोनी, आज तो यार उल्टी गंगा बहन लाग रही है। आज ताई तो कदे खेत में आके कोन चल्या वो, आज क्यूकर जान लाग रहा है? अरे मैं न कहूँ, तू सारी उल्टी ना सोचा कर, इस दिमाग ने। हाँ, तो किमे न किमे जरूर कोई ना कोई बात है ना। बस, यो एक भूत तेरे बढ़ रहा सै, यो बेरा कोन कद लिकड़ेगा। भूत तो जब लिकड़ेगा, जब ये राजी खुशी रहने लाग जाएंगे, और के इस घर में ना पाड़ के छोड़ देंगे जब। सारे राजी खुशी सै, कोई नहीं, हो जाएगा। देख बात। कल भी दोनों जने लड़े थे मेरे गैल्यां। अरे कोई ना, छोटे सै, सब माफ कर दिया कर। तो छोटे हैं तो के सर ना फोड़ेंगे, मैं सुनी जाऊं के, बड्डी हूँ तो। हे भगवान। चल ठीक है, जाओ है तो ले जा, देखा ही नहीं के फली फोड़ के आओगा वो। ए, फली लाइन बदलवा देगा, बदला ठीक सै, नहीं ले मन तो बदलनी चाहिए। फिर वो गैल जाओ तो फिर रोटी तो दोनों की लेनी पड़ेगी ना। अरे उसने भेज दूंगा मैं, वो ले जाएगा बाज। उसने रहन दियो, खेत में काम करवा लियो, मैं लेके आ जाऊंगी। वो भी घर का काम हो गया है और थोड़ा बहुत बच रहा तो वा निशा कर लेगी। अड़े रहूंगी तो वाही बात है, वा सींग फंसाओगी, किमे न किमे कही जागी, मुंह में तै लिकड़ जाएगी मेरे। तो सोचना बंद रखिए भागवान, ठीक सै, कदे मैं खेत में जाऊं। एक काम करो, खेत में तै आके सांझ ने मेडिकल स्टोर पर टेप ले आइयो, और वो उस तरह मेरा मुंह सीम दियो, तो ना बोलूंगी फिर मैं। मेडिकल स्टोर पर टेप ना मिला है, हार्डवेयर की दुकान में मिला ही। हाँ, तो कित्ते मिलो, उड़े तै ले आइए। नहीं, सुई धागे होंगे, उस तै सीम दिए। तेरे गैल तो यार माथा मारना बारा नहीं है। हाँ, माथा। आज यो ईद का चांद खेत में जाण आला हो गया, आज ताई जाके कोन चाल्या। शुक्र है, इब भी चला जाएगा तो भी बुला रहे हैं। ये सारा जाडा एकला मरया है पानी देंदा। दोनों दोनों खाली आगी बाड़ा में। जाऊंगी तो दीकड़े ले आऊंगी। ये काम तो माई करने ही पड़ेंगे तने। हाँ, जा सूं फिर। हाँ, तो चली जा, बाट क्यां की देखा है? चाहवे नू थी तू। के चाहूं थी और के ना चाहूं थी? क्यों, थमने ना दिखता अक वो छोरा पढ़े है, उसकी पढ़ाई छुटवा कर वो भेज दिया खेता में, माटी में माटी मिलाना चाहो के? के बोलण लाग रही है, एक तो मुंह संभाल के बात करे। सही बोलण लाग रही हूँ मैं तो। मने तो न्यूए कोन बेरा पड़ता, तू सही कद बोले है और गलत कद बोले है। तने इतना तो बेरा होगा, आज वे दोनों भाई खेत में जा रहे हैं, नू कोनी बेरा उसका कॉलेज में जाना भी हो है, फीस भी लागती होगी। अच्छा, तो छोरा खेत में जा रहा आज ऋतिक है, न्यू कहंदी होगी तू। तू तो राजी हो ले, जा रहा सै। अरे तो कदे तो दोनों भाइयां ने कट्ठे होण दे। तो मन्ने कद से क्यों न्यारे पाड़ दिए? घर में कट्ठे रहते होंगे। हाँ, घरां तो कट्ठे रहने दो हो तम, सींग फंसवा दो 1 मिनट में। अरे पहले पांच पांच छह छह भाई कट्ठे रहा करदे, बालक ब्याहण आले हो जांदे जब लग। पर थम के थम? जा लिया वो जमाना, अक जब चार कुणबे एक घर में रहा करते। हाँ, मन्ने बेरा थारा बरगी बहू आ रही है चंडाली बे। वैसे घुमा फिरा का ना मारे बरगी, सीधी कह दे ना कि मेरे बरगी, मेरे तै कहवै है। अरे तो तेरे के आग लागी, मन्ने कोनी भेजा वो। कोनी भेजा, फिर ऊपर तो नू भी कह रपिये भी लागा मारे तो, छोरा पढ़ता कोनी। बात तो इस तरह करे जणू तेरे बाप की फीस लागदी हो। मेरा धणी पढ़ाणिया अर मेरा छोरा पढ़णिया अर मैं खेत में घालण आली, इब रहगी चुप? चुप रहण आली बात माँ इसी है, कै तो हमने न्यारे कर दे, कमाण खाण जोगे छोड़ दे। नू कोनी है कोई इतना पढ़ा लिखा अर उड़ै माटी में जाके न रुलै। मन्ने न्यू बता, तू मेरे गल में क्यों घल रही है? आवे मेरे गैल सींग फंसावे सै, न्यारे कर दे, न्यारे कर दे, न्यारे हो जाओ। के लेके होगे न्यारे? के ले तेरा बाप का तै, के जायज ले रही है? जायज आवे जब न्यारे होया करे। हाँ तो चार ढोबरे हैं तेरे बाप के लिए, आड़े हो जा न्यारी। छोरा कमावे जी, अपने बेड कुर्सी मेज बिछा लिए। उसने कमाण जोगा छोड़ा ही कोनी। पहला है उसके हाथ में कस्सी पकड़ा दियो, अक ले माटी खोद आड़ै आके नै। ए, मैं तो इस उम्र तई खेत कमा कमा के होई सूं। और इतनी तू उम्र ठेकरी का रखी है, ढूंढ बना रखा है, तो खेत कमा कमा के बण्या है। मन्ने किसे का चोरी ना करी, सट्टे ना लाए, जुए ना खेले। यो ढूंढ ना, मेरे बाप बणा बणाया मिल रहा तन्ने भी, ठीक है, खुद तक। बोला ही बहुत सै। तो तू के पाछे तो लेकर आई थी फिर? मैं तो या बात कहूँ कोनी, और लेगी किमे? और लेगी किमे? क्या कहते? रोसी, थमे को रहण दे छोरा ने कट्ठे, लालच आली आई नी और ढूंढ में पाटम पाट होई नी। आ लेण दे आज इसने, इससे तो हिसाब किताब करूंगी, इससे ना पूछूंगी पहला। क्यों चक्कर काटण लाग रही है? किमे होया भी होगा, बता तो। के बताऊं? बताण जोगा किमे रह रहा है के? के बात होगी? वा तेरी माँ, वा इतनी खुली छुट रही है कि आज उसने मेरे मुंह पर थप्पड़ मारे। थप्पड़ मार दिया तो के बात होगी? बड्डी है तेरे तै, माँ है। के बात होगी? बिना ए बात पूरा कुणबा चप्पल सुधा चढ़ जाओ, मारो मने, घर ते बाहर काढ दियो, चाहे नू हो। अब ये इस घर में रह क्यूकर रही है? मैं सोचूं थी, अक अपनी बीती तेरे पे बताऊंगी, पर तू तो खुद माँ की मेर लेण लाग रहा है। मने ऐसा लागे है, उन्ने ना तेरे तै किमे घोट के प्या दिया। आई बात समझ में? हमेशा अपने भाई का ही गुलाम बण्या रहिए, और ना देखिए, अब तेरा भी घर बस रहा है, आगे तेरे भी बालक होवेंगे, उनका भी फ्यूचर बनाना है। पर ना, जुकर माँ कहवे, जुकर भाभी कहवे, नू चालिए। बस बोल ली। तन्ने किमे ना किमे माँ तै जाके कही होगी, जब माँ ने तेरे पे हाथ ठाया है। मन्ने किमे ना कही, मन्ने बस माँ तै जाके नू कही थी, अक माँ उसकी पढ़ाई कने क्यों बंद करवाण लाग रहे हो? वो खेत में काम करण जोगा थोड़ी है। अरे इब तो तेरी क्लास चाले है, अरे ये भलाई की कहूँ थी। अर जे ये भी बुरी लागे है मेरी बात, तो मैं टाल कर दूंगी कहण की तेरे ते भी। तू एक बात बता, मेरी पढ़ाई की बस तन्ने टेंशन है? मन्ने भी टेंशन होगी मेरी पढ़ाई की। अरे एक दिन खेत में जाके काम कर आऊंगा तो कोई सी मेरी पढ़ाई छूटगी? छुट्टे कोनी, लेकिन छुट्टण के आसार न्यू ए होया करे। एक दिन चला गया, एक दिन छुट्टी होगी, दो दिन चला गया, एक दिन छुट्टी होगी, न्यूए छुट्या करे पढ़ाई। कोई नू ना कहवे अक बस तू इस कॉलेज में जाणा बंद कर और आज के बाद में कस्सी ठा के ना चल दे खेत में। तो तन्ने नू भी बेरा ना, मन्ने ओपन तै फार्म भरवा रख्या है, डेली कॉलेज में जाण का कोनी। तो पढ़ना तो जरूरी होता होगा। तो मैं कोई सा पढ़ लूँ डेली? पढ़ाई तो मैं भी ना करता डेली। खेत में काम कर आऊंगा तो किमे ना किमे घर का सारा ही लागेगा। हाँ, सारा ही लागेगा, तेरे भाई का लागेगा यो सारा। मेरी बात ना समझ रहा तू। तेरा भाई जितना सूधा दिखा है ना, इतना सै कोनी। वो तो नू चाहवे है, कदे यो पढ़ लिख जा, मेरे तै फालतू रुपये कमा जा, मेरे तै ऊपर चला जा, बड्डा अफसर बन जा। वो चाहवे है अक मेरी जूते की नोक नीचे दब्या रहे यो। आई बात समझ में? नुए सोचे चाहिए हमेशा, कदे अच्छा ना सोच लियो उनके बारे में। सही कहण लाग रही हूँ, अच्छा के। एक तो इसकी भलाई सोचो माणस की, और ऊपर तै नू कहवे है, हाँ, ये बुरे लाग गए मने। मेरी भलाई ना सोचा कर तू। तेरे ब्याही आ रही हूँ, किसकी सोचूंगी फिर? तू ब्याही आ रही है तो नू करेगी के? मेरे बड्डे भाई हैं वे। फिर मारे क्या दिए? तू नू बता, बड्डा भाई का दर्जा बाप के समान होया करे, और तू मेरा बड्डा भाई खातर नू कहण लाग रही। जब वो भाई कने गया था तो तेरे मारा था वो। तो के हो गया, ठा दिया तो है तो बाप के समान ने। अरे एक तो तेरी माँ ने मारे, तन्ने भी मारे, जाके न बताऊंगी तेरे बाबू तै। दीदे ना काटे मेरे कहना। जाना मैं ली नी छिक। मन्ने को बहुआं की जरूरत ना और को छोरियां की जरूरत ना। क्यां तै छिक ली तू, के हो गया? इन्ने घरां का काम करना कोनी, न्यारे न्यारे कर दे। देखिए बाबू, ये मारण लाग रहा है। ऋतिक, के बात सै? मारूं ना तो और के करूं? कोरी खटाओ तम सीर में। अरे धणी बीर भी जूत बजाण लाग रहे हैं। अब फिर लोग दिखावा लड़ेंगे, न्यारे हो जाएंगे जिब इनका समाई हो जाएगी। माँ, किस तै न्यारा होऊंगा मैं? म्हारे तै। हाँ, कर दे माँ, कर दे, न्यारे कर दे जब। चुप रह। ऋतिक। क्यों रहूं चुप? अरे तू क्यों मारे सै इसके? बेटा बीरबानी, बात कोन ठा के रहे हैं। तो बाबू, बड्डा भाई तै न्यारा हो जाऊं के? बड्डा भाई का दर्जा आप भी समझते हो के बाप समान हो है, उससे न्यारा होके मैं कित जाऊंगा? आज बाबू यो इतनी समझदारी वाली बात क्यूकर करण लाग रहा है? ऋतिक। बाबू, बस सब समझ में आ रहा है मेरा। अरे के समझ में आ गया? देख, कोड बड़ी बात कही है, न्यू कह, बड्डा भाई का दर्जा बाप समान हो है। रोंदा होगा, हमने तो बेरा कोन्या। अरे तेरा भाई कह है। यो कह के? हाँ। भाई, हाथ जोड़ के गलती मानू हूँ। मैं तेरे साथ लड़या करता, तेरे तै ऊंचा बोल्या करता, अर माँ बाबू थारे तै भी थारे सामने बोल्या मैं। बेटा, म्हारे तो लेखे में बात कोनी, फिर हम तो इस बात तै खुश सां के थारे समझ में तो आएगी। तेरी बहू का समझ में कोनी आ रही, उन्हें कौन समझावेगा? फिर एक बात बता रे बाबू, तन्ने कौन भका गया? लड़ ले भाई, फिर के आट लाग गई? अरे समझण लाग रहा तो सामना समझ। अरे भाई भाई तो लड़ाई करां आपस में, कोई बात इतना सूधा बनन लाग रहा है। तू चुप रह ना, मारते टाइम ना लाऊंगा मैं। अरे ठीक है। कर के दिया भाई, कितना सूधा बनन लाग रहा। बात के है बेटा, किमे बात हो मन्ने बता दो। बेटा लगे मेरा, ऐसा मेरा बात का ही न्यू बता, तेरे समझ में कुछ है? बाबू, बेरा तो तुमने सारी चीजां का है, बड्डा भाई की। बड्डा भाई। सुना। बस किमे बात कोनी बेटा। के बात है? के बात है बाबू? बाबू ने भी तो बेरा पाटना चाहिए, के बात है? स्याणा। कत्ता ही लुकाओगे आप इन तै? काल नै हम तो मर जावांगे, पर इनका दिल में जहर ना भरया जा। हमने आज या सारी बात खोल देनी चाहिए। आमीन। हाँ, तो बता दो ना। अच्छा, हट्टा कट्टा दिखण लाग रहा, किमे बीमारी लाग रही है के? बीमारी लागे इसके दुश्मनां के। बेटा, हमने पहले यो और पाछे यो। सच्ची बताऊंगा, फिर तू तेरे माँ बाप ने पराया तो नहीं कर देगा ना? बाबू, किसी बात करण लाग रहे हो? बेटा। अरे माँ बाप पराए थोड़ी होया करे, अपने होया करे। बाबू, थम बातां ने जलेबी की ढाल क्यों घुमाण लाग रहे? जो बात सच सच बता दो। मैं न्यू कहूं था, तू म्हारा कोनी। इसे बात का बेरा पाट्या ना? थारा कोनी? बाबू, यो थारा बेटा कोनी, मतलब थम के कहण लाग रहे हो? यो थारा कोनी तो और किसका है? बाबू, एक बात बताऊं, मन्ने इस बात का बहुत पहले बेरा पाट लिया था, अक मैं थारा कोन्या। अर जब मेरे मन में फर्क होंदा ना, मैं कद का घर छोड़ के चला जाऊंगा। पर मन्ने मेरे माँ बाप पहला है। समाज तो कहण का करे, कुछ भी कह दे, लेकिन मैं थामने छोड़ के ना जाऊं। हाँ, अगर थम तोड़ के फेंको, तो वो थारी मर्जी। ना बेटा, तो इसी बात करे बेटा। इसका मतलब इस घर में मैं अकेली ऐसी थी, अब मन्ने ना बेरा था इस सच्चाई का। बेटी। ना बेटा, तन्ने नहीं, इसने कोनी बेरा इस बात का तो। कई बात इसी हो है, माँ बाप अपना मन में ही लेके मर जाए है, अपनी औलाद के ना खोल के बता सकते, पर हम इसा ना करां। सारी बातां का तमने बेरा होना चाहिए। फिर माँ, अगर तम या बात पहला बता देते, तो म्हारे मन में भी कड़वाहट ना जागे। अरे भाई, तन्ने इस बात का पहला बेरा था, एक बार मेरे तै तो बता सके था। अपनी इतनी लड़ाई होया करती, कम से कम वे तो ना होंदी। अरे ठीक है, के बताना तन्ने, अक मैं तेरा सौतेला भाई हूँ। अक न्यू बतांदा, मैं तेरा जमीन में हक जताना आया हूँ। हैं? उस जमीन का मन्ने लालच ना था भाई, मैं तन्ने अच्छी शिक्षा दिया करदा। क्यों? काल गलत असर ना पड़ा बालक पर। पर कोई बात ना, तन्ने जो समझे वो बढ़िया है भाई। ना ना ताऊ जी, या तो मेरे संस्कारां में कमी आ गई कि मन्ने इतना बढ़िया परिवार मिला और इतनी इज्जत करण आले और इतनी प्यार तै राखण आली जेठानी और बड्डे भाई के रूप में लगा ले, चाहे बाबू के रूप में लगा ले, आप मिले, पर मन्ने थारी कदे इज्जत ना करी। और इससे भी मन्ने न्यूए कही, अक थारा भाई तमने देख के जले है। निशा, या तेरी गलती ना है, यो समय हो इंसान का, कदे उल्टा और कदे सुल्टा। जिस दिन उल्टा चल पड़े, उसका बुद्धि बस न्यू सोचे रहेगा, अक मैं इस घर का ओट मंडरा ठा दूं। और जब सुलटी आवे, तो घर ने बसाण पा जाएगा। फिर भी मन्ने माफ कर दियो। कोई बात नहीं। मन्ने भी माफ कर दियो, मैं थारे पै हाथ ठाण चाल्या था, बहुत बड़ी गलती हो गई थी भाभी। कोई बात ना देवर, मेरे बालकां समान हो। बालक गलती करे दिया करें, अर बड्डा का फर्ज के होया करे कि उन्हें माफ करना। कोई बात कोनी, वो कहा करे ने कि सुबह का भूला शाम ने घर ना आ जा ना, उसने भूला ना कहा करे। बेबे, मन्ने माफ करिए, मन्ने कदे नुए ना समझी। अब तू मेरी जिठानी है, मेरी बड्डी बहन है, बस मैं सोचे गई जितना हक तेरा है ना, उतना ही मेरा है। ए बेटी, छाती पे लेकर जाना है। सै तो थारा ही दोनुआं का, इब हमने रोटी खुआ दो। हाँ माँ, बना रखी है, ला दूँ? चलो। अरे बेटा, एक बात और कहूंगा, आज तमने बेरा पट गया ना, तो वो लड़ाई। कौन करे लड़ाई? भाई, तम के देखण लाग रहे हो? थारे तै भी हाथ जोड़ के या प्रार्थना करां, हाँ। भाई, बैठना भाइयां का चाहे बैर क्यों ना हो, खाना माँ का हाथ का चाहे जहर क्यों ना हो, अर चालना राह का चाहे फेर क्यों ना हो, अर दूहना भैंस का चाहे शेर क्यों ना हो, भाई वर्गी चीज कोनी। जो कहा करे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, वे भी भाई थे। एक वो भाई था जो अपना सब किमे त्याग के अर राम गेले चल्या गया बनवास काटने। और दूसरा वो भाई था जिसके मन में जहर भरया गया था, वो भी उनकी चरण पादुका ने लेके अर राज करया है बिना राम के, कि राम ही बैठेगा इस गद्दी पे। तो भाई, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न बने रहो, रावण और राम ना बनो। अरे भाई, एक बात और कहनी थी, तरीके का चलेगा। जय श्री श्याम भाई सारा ने। कोनी भेजा, फिर ऊपर तो नु भी कर, रपिये भी लागा म्हारे तो, छोरा पढ़ता कोनी। ओहो।